पवन के साथ हुई तो अंजना बहुत ही गजब की सुथरी सोनम की ढाल। अर जो पवन था मेरे की ढाल काला कलूटा, बैंगन कूटा। मैं काली हूँ के? न्यू कहा, तू तो काली कोनी। अच्छा, क्या बात है। और आइएगा, वे अंजना की सहेलियां, जैसे चार पांच सहेलियां बैठी हैं, वे कहण लगी, ए अंजना, आए, ए तू तो जमा ए पागल होगी, बोली होगी बेबे, तेरा बटेऊ तो बोले इतना काला, बटेऊ तेरा इतना काला, के पसंद आया तन्नै यो तेरा बटेऊ? और आइएगा, वहां की रागनी जाट मेहर सिंह ने, रागनी सबकी सुनी सुनाई होती हैं, कलाकार का अंदाज अपना अपना होया करे लोगो। और कैसे एक रागनी के माध्यम से, चार कलियों के माध्यम से के लिख करके बताया। इसतै सुथरे और भतेरे। हे किते छोरियां के हेरी आच्छी कोन्या लागी अंजना पवन भूप के जोड़े में। इसतै सुथरे और भतेरे, तू किते छोरां के तोड़े में। आच्छी कोन्या लागी अंजना पवन भूप के जोड़े में। इसतै सुथरे और भतेरे। छोरे। हेरी अपने हाथां आप मरै सै। ओए अपने हाथां आप मरै सै। मत कर अंजना चाला है। पवन भूप में बहुत कमी सै, कर दे ब्याह का टाला है। यो सै रात अंधेरी है, कैसा तेरी चाल उजाला है। तू सै कती सफेद हंसणी, यो बिल्कुल काग काला है। तू सै कती सफेद हंसणी, यो बिल्कुल काग काला है। संगमरमर की, संगमरमर की मूरत सै, बाबा सिंह फूटे रोड़े में। इसतै सुथरे और भतेरे, छोरां के तोड़े में। आच्छी कोन्या लागी अंजना पवन भूप के जोड़े में। इसतै सुथरे और भतेरे। और कैसे दूसरी कली में के कहने लगी। न्यू सोची थी स्याणी सै तू। हे न्यू सोची थी स्याणी सै तू। काम उजाला करगी है। पवन भूप तै ब्याह करवा के अंजना तू निस्तरेगी है। दुख में साझा करने लागगी, या म्हारे बिचरगी है। खोटी दुनिया माँ, खोटी दुनिया माखी बण के दाद खाज और फोड़। और कैसे? तीसरी कली में के लिखा उस्ताद जो? छोरे। पढ़ी लिखी से मिल जागा कोई। पढ़ी लिखी से मिल जागा कोई। राजकुमार छैल सा। सारी दुनिया घूम दिखा दे, करया करेगी चालीसा। सब चीजां की मौज मिले यो, राजा का यो महल सा। दासी बांदी टहल करया करे, बेशक ये फैल सा। ओ दासी बांदी टहल करया करे, बेशक ये फैल सा। जितना चावे, ओ, जितना चावे माल बरतिए, फायदा हाथ कोई। जाट मेहर सिंह कमेटी रानीला गांव से 100 रुपए से आदर मान सम्मान करते हैं, 200 रुपए से आदरणीय अंकल जी ने मान सम्मान दिया। बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और चौथी बात में बोले अंजना, तेरी तो बोला वाखरा माटी हो जाएगी। वो दादा मेहर सिंह ने कैसे अपनी धर्मपत्नी के बारे में बोला, के करना पड़ेगा तने, और के लिखा? मेहर सिंह की, मेहर सिंह की गैल्यां जाके, मेहर सिंह की गैल्यां जाके, बिछड़ जागी जाटां में, सिर पे भरोटे गोडे टूट जा, सौ सौ कोस की बातां में। हो जा वार जवारे ने हाड़ी, खाल तार ले साट्यां में। नरम बिस्तरे छोड़ के प्यारी, सोया करिए काट्यां में। नरम बिस्तरे छोड़ के प्यारी, सोया करिए काट्यां में। मेम साहब रे। ओ, मेम साहब रे। छिट्टम छिट्टा। कोपर माटी सोए में। इसका सुथरे और बतेरे, ये छोरा के तोड़े में। अच्छी कोना लगी जरा पवन भूप के तोड़े में। तू ही चाहत और तू ही आशिकी है। मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी।